पत्थर आके, त का भवन बनाओं? सोने सोन के भवन। त हाथ ल अइसे करिस त एक दो थ्री, 50 डोमरी कहे, कइसे? हाँ, देवता मन अइसे करथे, तिहां फोकस निकलथे। मोरो निकलथे, फेर अंजोर में नइ दिखत हे। त गा, सोन के भवन बन गे लक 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 लक। त जी, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सोने सोन के घर बनही तेकर नानमुन महत्व हे गा। अतकी बड़ सोन रथे तेकर बर तो किली बिली हो जाथे। नानचन सोन हे तेमे माता मन के मुंह ढांके के स्टाइल बदल जाथे। आन दिन अइसे मुंह ढांके अइसे, अउ नावा खिनवा पहिरी ते दिन अइसे करथे अइसे। हमर गांव में, इहां नइ कहंव दाई हो, इहां त हम पहिली आन, का जाना था। फेर अइसे तोपा जाही, फेर अइसे करही। तेला देखही दाई कहे। त अभी सब ना, हे नी, देवारी बर सब लेवा हे। करजा होय, थोड़ी होय, तमाशा झन कर। त सब धनतेरस में झपा हे, मैं बता देत हंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, लेबे नहीं कथे। हर तिहार बर, पहिली के नारी अउ अब के माता मन में अब्बड़ अंतर हे। पहिली के नारी मन शरणागति रिहिस, गए शरण प्रभु राखिहैं, अउ सब अपराध बिसार। शरणागति जो मिल गे तिही म जीवन बिताय। अउ अब फरमाइश में जियत, ऐंठी लेबे, खिनवा लेबे, अउ लेबे, गोड़ बर बने बने लुगरा लेबे, तब तो रबो तोर बर। अभी तो उसने हर हफ्ता शॉपिंग, हर तिहार बर लुगरा। पहिली एक ठन लुगरा म समय बिताय गा, आधा ल सुखोय, आधा ल पहिरे, हमर जानती के बात हे भाई। तरिया म जाते नहीं, डोकरी नाकरी मन आधा ल सुखोय रहय, आधा ल पहिरे रहय, खड़े रहय। कइसे करत हस ओ? कथे, सुखसी सुखोत हों, कहे कथे। ओ कपड़ा सुखाय त ओला लपटे, अउ एला कांचे, एला सुखोय। अइसे चिरा जाय त कहय, कपड़ा चिरा गे। अब ले न दई, बजार के दिन लेबो। देख, एक ठन कपड़ा म जीवन बिताय, अभी ओ डोकरी मन कर संदूक नइ धरत हे लुगरा के मारे। बहू बेटी के बाते छोड़ दे, सोफा सेट ह उगलत हे। त सब चीज ल फरमाइश ल एमन पूरा करत हे, लेवइया ल का? त महल बना दिस गा सोने सोन के भवन। खुश होके कन्हैया, बलभद्र भैया के मन आनंद हे कन्हैया। अरे अतका सुंदर भवन कथे भैया, देवलोक में नहीं हे तइसने भवन हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त एकर नाम का नाम रखबो कथे, एकर नाम द्वारकापुरी रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए, बलभद्र, हे नी, माता रुक्मणी सुंदर, सब राज करत हे उहां। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बिताय लग गे, उही समय देवलोक में सब देवता मन नृत्य करत, अप्सरा, देवलोक के अप्सरा, उर्वशी, रंभा, मेनका, अर्पणा, ये देवलोक के डांसर। कामदेव के जोकड़ हे, नति हे, नजरिया, चित्ररथ पेटी मास्टर अउ ढोलक तबला वाला, हा हा हू हू, ये दे। त गा, दू झन उहां नृत्य नाचा पार्टी रोज नाचा होथे हजार, हा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब देवता मन नृत्य देखत हे, मोंजरा देत हे, एक दिन, हाँ, अप्सरा मन सोचे लगे, रात दिन नीचे च नाचथन या, एको दिन तो घूमे ल जाथन, त सबले ज्यादा तीन लोक 14 भुवन में सुंदर लोक हे, ते कते लोक हे? मृत्यु लोक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जिहां हमन निवास करत हन। त गा, सब चीज, हाँ, परिपूर्ण हे। तरिया देख ले, कुआं देख ले, बोर मन में नहा ले, जादा हे त नदिया में चल दे, अउ तोर जीव नइ जुड़ाथे त वहां बांधा में चल दे, वहू म तोर पूर्ति नइ आथे त वहां समुद्र में बुड़ जा, जा। सब चीज के परिपूर्ण, झरना, जगह जगह, हे नी, वातावरण, जंगल, झाड़ी, पहाड़, पर्वत, कइसे कम सुंदरता हे गा? हर प्रकार के जीव पाबे। अउ देवलोक में कहां? उहां कते कर जोगी डबरी कोड़ाबे? नइ हे, नदिया नरवा। सबले ज्यादा सुंदर हमर मृत्यु लोक हे। अउ देवता मन आथे ते इहिंचे च आथे, अउ तरी डहर नइ जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त आज हमन मृत्यु लोक भ्रमण करे ल जाबो गा, त कामे जाबो? अइसे कथे, अतका दिन ले नाचत हन इंद्र के दरबार में, त एको ठन किराय नइ करही हो। हाँ, त काला करबो कथे, एक काम करो, हाँ, कुबेर के पुष्पक यान हे तेला मंगवा, अउ किराय ल इंद्र देवता दिही। जा किहिस गा चित्ररथ महाराज, आज सब नचकारिन मन अउ सब हमन नाचा पार्टी वाला मन, हाँ, घूमे ल जाबो न कहत गा पिकनिक। हाँ। त कामे जाहू कथे, पुष्पक यान ला कहि देते गा, दिही जी, कथे, ते कबे त नइ दिही गा। हाँ, कुबेर ला कहि दे रे भाई, कुबेर धन के खजांची हो, कहे लग गे, तोर पुष्पक यान ला दे दे रे भाई, अउ तोरो त मनोरंजन करथे जी, तहू ला नेवता देथन, नाचा होथे त। अब उही कलाकार मन जाबो न कहत हे, त दे देते, कथे, ले ठीक हे, जाओ आज भ्रमण करके आओ। त अपने अपन बइठिन त कलाकार हे, अब अपने च अपन आत हन त काबर अउ, हाँ, दूसरा जाते नहीं, आज हमरे बर गाबो, हमरे बर बजाबो। धरो पेटी ढोलक ला। सबो जोरदार पुष्पक यान आकाश में जात हे अउ नृत्य चलत हे गा। अप्सरा मन नाचे लग गे अपने च अपने। हाँ, कहीं गलती होही तेला बताहू, कलाकार हे। हाँ, मतलब रिहर्सल करत हे। त नाचे मन मोरा, गगन देवता धीरे धीरे। नाचे मन मोरा, गगन देवता धीरे धीरे। बदरा घिरी आई, बदरा घिरी आई, मौसम भीगी भीगी। नाचे मन मोरा, मगन देवता धीरे धीरे। नाचे मन मोरा, मगन देवता बोल दुर्गा मैया की जय। पहिली कलाकार मन अब्बड़ पान खाय। हाँ, गला खराश मत होय कहिके पान ल खाय रहय, गलगल ले रसा भरे रहय। अउ जइसे गहूं कहत रही तो भर गे, काला कबे तो पुरखई हो जाही गा। कइसे करों, गाना बिगड़ जाही, अइसे कहिके, हाँ, पुस्तक यान में बइठे रहय त खिड़की डहर ले खत-खत ले थूक दिस गा। हटा, अभी पान नहीं खाना है, इहाँ गाना बिगड़त हे कहे। अब अइसे खिड़की डहर मुड़ी ल बुलकाइस अउ थूक दिस, वो कहाँ थूकत हे तेला नहीं देखिस, वो तो ऊपर में जात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऊपर में जात रहा, है नी, त यमुना जी में एक झन साधु नहात रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? गालव ऋषि। बड़े जान महात्मा हे दादा। अउ गालव ऋषि नहाय हे यमुना जी में, अउ पसर में पानी धरे हे, सूर्य ल अर्घ देत हे। अउ हमन गुरु बनाथन त अर्घ नइ देथन गा। ओम सूर्य देवताय नमः कहत हे, पसर में पानी धरिस, अउ अर्घ दिस, अउ फेर पसर में पानी उठाय रहय, ओतकी जुवार वो पान खा के थूकिस ते खतखत ले पसर में आ गे। गालव ऋषि ओतका बड़ महात्मा हे। देखिस, देखथे ते पान खा के थूके, देखिस ते समझ गे बा, ये चित्ररथ गंधर्व। त, अरे, तोला अतका अहंकार हो गे हे तोर कला के रे, जेमे एक संत महात्मा अर्घ देत हे, ते पान खा के थूक दे। कइसे? ये भले 2 रुपया के पान हे, लेकिन तोर जीव जंजाल हो गे कि वो पसर ला, हाँ, थूके रहय ते पसर के पान ला धोइस नहीं हुआ, त कइसे? उही, हाँ, खतखत ले थूके रहय ते धरे धरे द्वारका चल दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्हैया करा, काबर? रिपोर्ट करे बर। तैं दगा मा डारे, तैं दगा प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन के बात ला खोलस नहीं हस, अनबोलना हस बोलस। कई झन बोलत नहीं। है नी? हाँ, प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। ये पसर में थूके रहय तेला धरे धरे चल दिस कन्हैया। तोर राज में साधु मन के अपमान होथे प्रभु। अइसे तीन द्वारपाल मन गेट में खड़े रहय ते मन भाला ल टार दिस। जान दे, ये काय ल धरे हे दादा, वहाँ रखत चुहत। वो तो पान ला खा के थूके रहय, खा खा के। हाँ, बड़कन कथा डारा हरी सोई रकत असन दिखत हे। है नी, लहू बरोबर। खा खा दे रे, खादा मार के तरी दा। हाँ, वो एक पसर पानी रहय ते लाल हो गे। चाबे रहिथे, उसने तो दिखही का खा खा दा। धर के अइसे लेगत रहय ता। उसने देखबे तल कर हलाल। ता एक जगह सिलपटहा चटनी पीसों केहेंव गा मैं। हाँ, सिलपटहा चटनी, हाँ, अउ चीला रांधे रहय। त एकर बर सिलपटहा चटनी पीसूं त दही दही। हाँ, वो मिक्सी में जमा दिस। अउ जमा के लानिस दिस एक कटोरी, गेजरा ऊपर में। मोला अच्छा नहीं लागिस, एला थूक थूका के दे हो का हो? मोला उसने अच्छा नहीं लागिस। ता, वो तो मिक्सी में पीसबे, सरी गेजरा ऊपर में आ जाथे। ओला काला खाबे जी, देखबे तेमे भिरगाय के लइके तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल कई प्रकार के खवैया हे, जइसे नहीं तइसे। हाँ, एक ठन का मैगी कथे का? वो मैगी ल बनाय रहय, लइका मन अइसे खाय, वो अइसे खाय ते धारऊ निकल जाय। तहूं खाबे महाराज, त मैं नहीं खांव बाबा, गेजरवा सही दिखथे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल रंग रंग के उसने खा खा के हमर शरीर ल बिगाड़त हे। पहिली के मन, डोकरा मन, बासी ल खाय, सुंदर। कन्हैया देखिस तब कहे लगे, प्रभु, का बात हे? कथे, देख कन्हैया, तोर राज ले साधु के अपमान होथे। ये पान ल खा के खतखत ले थूक दिस। मैं तोर पूजा करत रहेंव। तब तो क्रोध होगे भगवान कन्हैया। अपन अपमान ल भले सहि जाही भगवान, लेकिन भगत के अपमान ल नहीं सहे। कहे लगे, अरे, इही साधु संत मन धर्म की स्थापना करे। संत ना होते दुनिया में तो जल जाता संसार। इही मन भक्ति ल जागृत करे हे। अब आज एकरे अपमान करत हे महाराज, जे तोर अपमान करे हे ना, त काली बेर उठते ओकर मुड़ी कुजवा ल देख तोर चरण में राख दूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे पान खा के तोर पसर में थूके हे, त मैं प्रतिज्ञा करत हंव। कइसे? जे पान खा के थूके हे नहीं, ओकर गर्दन ल काट के तोर चरण में राख दूं। हाँ, अब तो धो ले महाराज एला। कहाँ यमुना जी धरे धरे आय थूक ला। अब तो धो ले। मैं नहीं, मैं धो तो ले। ले गा, मैं कहात हों गा, काली बेर उगते ओकर अब गर्दन ला काट के तोर चरण में राख दूं। अब तो तोर जी जुड़ही। कथे, "हव, संत के अपमान करे।" तब धोइन ओला, गंगा जल वल सब छींटिन, एको कनिक पानी पी ले, कथे, "मैं पानी नहीं पियंव, जब तक ओकर पुजवा नहीं परही तब तक।" यहाँ अउ साधु पानी नहीं पी द्वारकापुरी में, तो भगवान नहीं पीस, अउ भगवान नहीं पी, तो कोनो पीही? का? भगवान के 16,108 पटरानी, सब के सब लांघा। कई झन नहीं समझे, ते मन कोचकत, कइसे खाबो या कथे? ओती तो भगवान ह नहीं खा, अउ ते खाबे? ये कोन हे? हाँ, वो थूक थूक ल धर के आइया, उधर नहीं धो डारतिस। यहाँ के हमला लांघन होगे का? 16,108 पटरानी भगवान कन्हैया के। अब एक एक झन नारी, 10-10 झन बेटा, एक एक झन बेटी, एको कनी वो अलवा जलवा छट्ठी करे मर जाथे। 56 करोड़ यदुवंशी, एको कनी, एक झन नारी, 10 झन बेटा, एक झन बेटी कन्हैया के, अउ 16,108 पटरानी, तैं ले, कतका कन होही? वो समय में यदुकुल सन कोनो टक्करे नहीं ले दादा, अतका कन रहिन ओमन, ठेंगा धर के निकलही त। अभी एक झन रउत ह थर्रा देथे देवारी बर। ता, उधर रे, टेम्पा पर दी। अउ कोनो चला नहीं परे त अपन छानी मारथे। जा, निकले के जुवान फटाफट छानी दी। हाँ, वो देवता घलो कहाथे गा, ये खपरा छानी झन रख, एला ढाल। तमाशा करत हस कहि। मनमाने खपरा ल फोड़थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्हैया प्रतिज्ञा करिस ते नारद जी जान डारिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के मन ना नारद, नारद जेला, जेकर बात रद्द नहीं होय तेला नारद कथे। वो नारद कहे लगे, "अरे, ये रिपोर्ट करइया, थुकइया, झोंके अउ रिपोर्ट कर दिस, अउ प्रतिज्ञा करे भगवान के काली बेर उगते ओला मारहूं कहि। अउ जे थूके हे ते जानत नहीं हे ता, ओला बता देथंव कि।" अउ नारद चले लगे कहाँ? ओमन पिकनिक गे हे, गाना बजाना करत हे तिहिचे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्रीमन नारायण, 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 श्रीमन नारायण, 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 श्रीमन नारायण, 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 श्रीमन नारायण, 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 लक्ष्मी नारायण, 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 श्रीमन नारायण, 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 श्रीमन नारायण, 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 नारायण। वो नाचत आय अप्सरा, तीसरे मन के बीच में प्रकट होगे गा। नारायण कहिस नहीं, कहाँ के? आई, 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 कहिन अप्सरा मन बइठ गे। सब झन बइठ गे, म्यूजिक बजात हे, ओ, खिली बिली होगे। त गा, कोन ह? चित्ररथ गंधर्व, इति बाजा वाला बंद होगे, तब ले पेटी ढुकत। हाँ, नारद जी ओकर कान तीर में गिस अउ कहे लगे, "अब बीच भर बजा ले, जतका तोर म्यूजिक हे तेला। हाँ, काली बेर उगते तोर पुजवन परही," कहिस गा। उसने कहिस त बट ले देखिस, कथे, "कइसे कथस प्रभु?" कथे, "बने कथंव, होस हवास नहीं रहय, क्यों पान खाते हो रे?" कहिस। कइसे? 2 रुपया पान अउ तोर जंजाल होगे। कइसे? पान खाय रहे ना? हव गा, हव, बिहनिया, अउ नहीं, 9-10 बजे असन। हाँ, बस ओतकी जुवान के घटना हे। कइसे? पान खाय बर खाय, लेकिन ओला थूके तेला देखे, कहाँ थूके तेला? हाँ, हाँ, हाँ। कते डहर थूके? ई डहर ले। त देखे, तरीका हे। वाह, वो तो गाना बिगड़त रहिस गा। तेकरे सेती उलट देंव, कथे, तोर जीवन बिगड़ गे। गाना बिगड़त हे, तेला देखत हस, तोर जीवन बिगड़ गे। कइसे? वो पान थूके ना, ते गालव ऋषि के ओकर पसर में थुका गे। अब पसर में थुका गे, ओला रिपोर्ट करे ल चल। त मैं कान सुन के थोरे थूके हों जी कहाथे या। अरे त तोला देखना चाहिए कहाँ थूकना हे तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे सोच समझ के देख के थूकना चाहिए भाई, थूकथस ऊपर में, हाँ, कोन जनी कहाँ जात हे। अब वो पूजा करत रहिस तेकर, अर्घ देत रहिस ते में थुका गे अउ रिपोर्ट कर दे। कहाँ? द्वारकापुरी भगवान कन्हैया करा। अउ कन्हैया प्रतिज्ञा करे हे, काली बेर उगते तोर पुजवन परही, ओकर चरण में तोर मुंडी ल डालही। हे भगवान, अब मैं नहीं बाँचंव कथे, त कहाँ बाँचबे? पान खाबे ते बाँचबे। अइसे किहिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पान खाय खाय जेकर पाय तेकर थूके, नशा से मुक्ति पाव। नानमुन ने पान ल खा थूक दिस तेकर सेती लड़ई होगे। हाँ, अभी देखबे परिणाम का होही ते। आजकल लइका मन गुटखा खाय रथे, जेकर पात हे तेकर थूकत। अइसे जगह थूक दिही, वहाँ पुट्टी करे हे तेमे। अउ थूक दिही, तीन घाव पुट्टी करबे तभो नहीं मेटाय को। अइसे हरे ददा, वो अतका पन जहर हे। हाँ? त ददा च मन नहीं, दई मन घलो फंसे हे नशा। बता दिस कि तोला, हे ना? बेर उगते तोर पुजवन परही, ते नहीं बाँचस। कन्हैया वचन करे हे गुरु ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ उसने किहिस तब तो कइसे कथों, मोला बचाय के कोई उपाय बता दे प्रभु, कृपा कर देते। त एके जगह हे बाँचे के। कइसे? ते जा कहाँ? अर्जुन घर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त वो तो ओकर बहिनी दमांद हे गा। अउ कन्हैया के सखा हे, कन्हैया ल जानही प्रतिज्ञा करे, करे कही तो मोला केचकत लेग दिही पहटिया। कथे, "तत्ते तोर मन से जा, कहाँ जाबे ते। अब बता तो तेला नी पतियात हस, ले प्रभु तिही बता।" अइसे किही तब कहे लगे, हे ना, सुभद्रा माता ह कातिक स्नान करे ल ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कातिक स्नान करही वो। हाँ, पूर्णिमा के दिन। हाँ, अउ काली पूर्णिमा हे, अउ ते आज जाके घटौंदा म रबे। जइसे ब्रह्म मुहूर्त होही ना, सुभद्रा माता आय ल धरही, तहन ते बालक बन के रोबे घटौंदा। अउ काकर लइका ए कहिके तोला चुप करही, अउ रोबे। जब तक बचन नी दिही तोर प्राण के रक्षा करहूं कहिके, तब तक चुप मत होबे कहिस। हाँ प्रभु, अउ बचन दिही ते वो पूरा करही। कन्हैया के बहिनी, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो उही कर ले भागिस ओ हा, कहाँ को कर पिकनिक सिकनिक ददा। ते जा, कथे, तुमन घर जा भई, हो गे, मैं नी जाऊँ गा। उधर बहुत मोर पूजवन पर। हम जात हन कि सब भागिस उहाँ ल गा। अउ जाके वो रात भर वो सरोवर में रहे रहिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आधा रात के पहुंचिस हे, वहाँ रात भर रुके रहिस हे। ब्रह्म मुहूर्त में 4 बजिस हे ना, तब सुभद्रा माता पुण्य स्नान करे बर चले आत रहे गा। पूजा पाठ के सामान धरे हे, अगरबत्ती, हूम, गुलाल, बेल पान, दूध, दही, गंगा जल, सब शिव जी में अभिषेक करे बर। वो दिन पार्थिव शिवलिंग बना पूजा करथे, कातिक नहाय जाथे त नहीं वो। हव, हमन तो महीना भर नहान दादा, लइका रहन ता, ते जगह मिले हे, ता तपस्या नहीं करबे, कहाँ मिली? पहले अब्बड़ ठंडा, अभी कहाँ ठंडा हे? ये पैंती जी लेवा, परत हवे जाड़, नाक सनसनावत हे, दांत किनकिनावत हे ना, डुबुक डुबुक डबकत हे चाहा के पानी, अतेक बाटू नहीं पूरे अउ डार दे पानी। ससन दूध दिखे लाल लाल पानी, ओठर भसकत हे फुटका चानी, लरम लरम खटिया अउ गरम गरम गोरसी, अइसने में कोन जाही किरवई अउ गोरसी। तरी धार गोरसी लगाए पहिली डोकरी मन, अउ दोलगा खटिया अउ गोदरी अउ कथरी, तरी धार गोरसी लगाए, कांचा हो जाए तहू सुखा जाए। अब लइका थोरे उठी गा, नाती नातरा तो डोकरी दाई मन सन सुतन गा। एक झन ल पोटारे रहत, एक झन रोय। मैं कते कर सुतूं, मैं नहीं सुतत, दोखा जगह नहीं हे ते ह कहे। ता सगा जाए ते बड़े घर होय ते गरीब घर होय, पेरा ल जठाए आज का। जाओ रे पेरा ना होय एक बोझा कहे। पेरा ल जठा दे, हे नी? अउ ओढ़ अउ सुत, रात बिहनिया उठते ते सरी चिपरा फेंके रहे। गर्मी नहीं का पेरा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दोलगा खटिया। हाँ, अब कुर्सी लगाबे कनिहा भुंजा जाए। वो प्लास्टिक वाला नेवार में थोरे चली खटिया डोल। अउ दोलगा रहा, एती पलटते त बीचेच में आते, एती कलटते बीचेच में आते, ते बाउंड्री बाहर नहीं हो सकते। दोलगा खटिया में गा, गिरे कोई डरे नहीं रहा। हाँ, माता मन हा, लइकोरी रहते मन, पिया खवा दे, लइका ल सुता दे, वह लुए ल चल दे। हाँ, वो लइका जाग जाए तभो ले हो त अइसे करे, तू इच करा। एती करती तू इच करा, ओकर कसरत हो जाए। ता अब का वो सोफा सेट निकल गे बरोबर, कई झन बाउंड्री बाहर हो जाए। ता गा, आई कहाँ गे गुड्डू पापा? तो बाउंड्री बाहर हो गे। उंडा कुंडा गिर गे बेचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बरोबर में नहीं गा, लइका गिरत हे, सियान गिरत हे। अउ खटिया डोरी, दोलगा खटिया में कोनो नहीं गिरे हे दादा। हाँ, प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। ठंडा कड़ाके के रहा, अब्बड़ नहाए जाए गा, डोकरी मन घलोक जाए। लइका मन ल काय, दौड़न, गरम जाए त नदिया में बूड़न निकलन, अउ शिव जी के शिवलिंग बनान अउ आरती करन गा। आरती करो हर हर की करो, नटवर की भोले शंकर की, आरती करो शंकर की। महादेव जय जय शिव शंकर, हे गंगाधर हे डमरूधर, लीला से नटवर की, आरती करो शंकर की। अइसे कहिके आरती वारती करन, अउ हमन कपड़ा लत्ता बदलन, तहन डोकरी मन बूड़ के निकले। ओमन करे, त ओमन कहाँ हर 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 हर।